हे, गुड मॉर्निंग गाइस, जय जोहार संगवारी हो। मोला तो तुमन जानते हो, काफ़ी दिन बाद और मैं वीडियो बनात हूँ, तुमन देख सकिहा आने वाला और वीडियो मन मा। और अभी तो फिलहाल एला बना के डालबे करहूँ। अभी मैं घर में हूँ और घर से अभी निकल के फिर हमन जाने वाला हन लाफा साइड के एक ठो वाटरफॉल में, बढ़िया जो वाटरफॉल है वहाँ। और मोर साथ जाही उमेश, गीतेश और ओकर दो झने दोस्त, ओकर साथ फिर वहाँ जाके हमन बढ़िया से शूट करबो। लेकिन एक ठो गड़बड़ हो गया, हमला ड्रोन नहीं मिल पाइस। ड्रोन मिल जाए रहतिस तो और बढ़िया तगड़ा सा व्यू दिखाए रहतेन आप मन ला। मैं निकलत हूँ घर से, फिर तुम ला मिलत हूँ, ठीक है, आने वाला टाइम में। त संगवारी हो, हमन पानी में भीग के ठंडा में कांपत हन, ऐसे वाला। लेकिन हमर साथ साथ में ना, ये दे एहू ठंडा में कांपत देखा। त हमन अपन लोकेशन जात जात एक ठन मस्त नजारा देखत हन। नजारा में अभी हमन रुके हवन और तुम ला दिखाहूँ, हो सके टाइम लैप्स भी बना लूँ अगर टाइम मिल पाही तो। लेकिन ये लोकेशन ला तुम ला जरूर दिखाहूँ मैं, हाँ दिखा सकत हूँ। ये देख लो आधा लोकेशन में अभी तुम ला एक ठो बढ़िया वीडियो बना के दिखा देत हूँ। जो दिखत है फॉग फॉग पूरा पहाड़ है, ठीक है। और सामने में तो मोर दोस्त मन जात है और मैं जात हूँ ओकरे मन कर दौड़त दौड़त भाई। तुमन चल दी तो कोई मतलब नहीं होही। व्यू लेहे बर, देखा बस व्यू लेहे बर कहाँ कहाँ घुस जात हे ओ टूरा हा। अरे भाई पानी में ब्लर हो जात हे, तुमन माफ कर दिहा। अब तो समझ भी नहीं आत। तो नशा में मस्त है, कब दिखे कब नहीं। इहा धन नहीं आवा तुमन। आओ इहा ता तो बनही गा। साथ में उमेश, का कहते हैं, नशेड़ीबाज इंसान। नशेड़ीबाज इंसान। हाँ। अरे आवत हन ना गा। अरे भाई आगू ल देख ले मेरे। जा दे भाई। हमला जाए दो यार। तो गाइस, एमेर अति मजा आइस हे, एकदम मजा लेत रहने। अउ ना, अरे यार, मैं भुला जात हूँ यार, तुम ला का बताऊँ, कितना टाइम के बताना चाहत रहे। ये जगह ल देख के तुमन खुश हो जाइए, बार बार देखे। मत बना भैया। Hip hip hurray, hurray. इमन भाई खा पी के नहीं आए, इमन एकदम आलसी हो गए। Monkey. त गाइस, हमन अपन लोकेशन मेर शायद पहुंच चुके हवन, लेकिन ये जगह इतना बेहतरीन है ना कि दोबारा आए हन। ए दारी कुछ अलग टाइप से दिखाना चाहूँ तुमला, और तुमन ए दार देख के खुश भी हो जइहा। ओ बाबा अपन शर्ट ल उतारत हे यार, शर्ट नहीं रेनकोट ला। बहुत ज्यादा कोई कर लगा, ये सैलरी आ गया, सैलरी। देखे रहिहा भाई हो, गिर वीर जइहा त मैं रिस्क नहीं लों। बहुत पानी गिरत हे यार, ठंडा म कांपत हों मैं, हाँ। कुड़कुड़ कुड़कुड़ लागत हे अति। पानी ल देख के उफान मारत हे, ऐसे लागत हे मोला तो। बहुत बड़े झरना हे, हाँ, देख ले रहा तुहू मन ह। एहा स्वर्ग लोक ले आए हे पानी ह, स्वर्ग लोक ले स्वयं भगवान मन। मोस्टली बहुत ज्यादा भरे पानी, कोई ना आ सकत हे भाई। त गाइस, एमेर इतना ज्यादा पानी भरे हे, हमर लोकेशन ह बहुत खराब हो चुके हे यार। जात हन दूसरा लोकेशन म, एमेर मजा नहीं आत हवे हमला। एमेर के लोकेशन थोड़ा खराब हो चुके हे, त मजा नहीं आत हे। हमन जाबो कौन सा लोकेशन भाई? बामर झुंझा। तेला तुमन मोर इंस्टाग्राम के ब्लॉग म देखो, ये टाइम लैप्स टाइप के बना दिए हों 7 मिनट। थोड़ा थोड़ा सिनेमा डाले के लिए काम देगा ना जी। तुम लोग समझते नहीं हो, ब्लॉग ऐसी थोड़ी ना बनता है। जानथा तुमन कैसे बनथे, भारी मेहनत लगथे यार। चल भाई, मोर मोबाइल भींग जाही, ब्लॉग बनत हे एती। जय श्री राम, चालू नहीं होत, देख लेवा तुमन ह। तो गाइस, हमन ह फिर वापस जात रहन, तो फिर एक ठो जगह दिखत हे मेर, पूरा फॉगे फॉग हवय, मस्त दिखत हे। देख सकत हे मेर के फॉग ला, कितना बढ़िया दिखत हवय, कितना तगड़ा दिखत भाई। ये पास ले देख सकत हो तुमन व्यू ला, एक नंबर दिखत हे, दिल खुश हो जात हे भाई। Bye bye, bye bye, bye bye. बाप रे, तगड़ा व्यू भाई मेरे, देख सकत ह तुमन, पूरा फॉग फॉग, आगे के रास्ता नहीं दिखत हे हमला। एक बार बिल्कुल, अरे रोक रोक रोक, तगड़ा भाई, है ना? रोक लेके देख लेते हैं, है ना, मस्त दिखत हे। भाई मेर कैंप करे ल कहीं त एक दिन रात भर, हाँ, खाए पिए के लाले पड़ जाही, है ना? हाँ, थोड़ा सा मुश्किल है कैंप करना। थोड़ा सा गांव के पास में रही तो बन जाही। हाँ। नहीं, मतलब कहीं भी करो, लेकिन पानी और खाए पिए की चीज है। यहाँ तो जंगली यहाँ तो पानी तक नहीं है पिए बर। अब एला थोड़ी पीबो, उमेश कस। इमन रुक जाथे यार, इमन बहुत लेट करथे इमन ह। कहीं भी रोक देथे, देख, वो छोटे से झरना होला, अमरकंटक के झरना बना देथे। नाली है बे, वो झरना। नाली है, ले बता, मैं झरना तक कही देत रहन ओला। नाली है बे। वो क्या तू? नीचे।